गाइस, the Marwari blogger का फोन जा चुका है गाइस। मारवाड़ी ब्लॉगर यो पासो एक नवो व्लॉग लेने। आज रो जो व्लॉग है वो स्टार्ट हो रियो कॉलेज थी। तो कॉलेज में आपको दोस्त है जया। क्या बोलता है ब्रो, कैसा है? ब्रो, तू कैसा है? साहिल, व्हाट्स अप ब्रो? अरे, I am all good, how about you? That was nice. तो हमारी क्लास है। हाय। तो आज जो है कि वो क्लास हमें जस्ट लेक्चर खत्म हुए है, तो हमें लोग बैठा था पूरा टाइम पास करो रिया हैंग बेन। आज मां शूट है तो हंसका जऊला बारे। बाकी मैं की आज कॉलेज थी व्लॉग स्टार्ट को करो। एक बार आजा, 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 आजा। ए सूरज, अरे सूरज, अरे, अरे। ब्रो, ब्रो, आप स्माइल, एक स्माइल और। ये हमारा first year Bachelor of Mass Media and Communication. I am representing Suraj Pal. This is your side from RD National College, Mumbai, Bandra, Maharashtra, India. हमारे आ गया अभी भाई, अभी डायलॉग मारेंगे। बोल, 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 बोल। गाइस, the Marwari blogger का फोन जा चुका है गाइस। तो वैसे ही नहीं होने वाला। अरे यार, bad news for Marwari vlogger fans, no vlogs. साल में मालूम, व्लॉग बना। अरे यार, what is this यार? कुछ नहीं हुआ। एक्सपोज भाई, एक्सपोज। आगे गाना गाया, फोन गया, फोन गया मेरा। कैसा लग रहा है भाई? थोड़ी बहुत, it's okay, life है। क्या एडवाइस क्या देना चाहोगे जनरेशन को आगे की? जब साहिल भाई गाना गाए तो प्लीज वीडियो बना। हाँ भाई, मेरा गाना मनहूस हो सकता है। और भाई, और बस बढ़िया है सब। थोड़े टाइम में अभी हम जाएंगे कॉलेज। जन तो यो पाओ ने कॉलेज में मैं पानबो लीधु तो टी-शर्ट ने वरने केरी बात करें पासू लीधु ने हमें घरे आयो तो हमें ऊपर शूट है, बट आज घरे लाइट नी है, नीचे मीटर कम हाले रियो पूरी बिल्डिंग रू, तो मारा गिम्बल कैमरा कोई चार्ज नी है। दुकाने जाऊँ वटे चार्ज करूँ, पसे वदी शूट में जाऊला, तो हैंग बताऊँ तो। लाइट नी है जको हैंग अटे करू रियो चार्ज। मैं तन कीधु न दुकाने आऊँ तो गिम्बल चार्ज वे रियो है, आईफोन चार्ज वे रियो है, वदी मा बैटरी चार्ज वे री है, और लैपटॉप ने वो जो व्लॉग है वो पर एडिट ने अपलोड वे पो, तो पारजियो पो करनी पारियो है। दुकान रू जो काम तो, दुकान रू नी, मारू काम तो दुकाने वो हैंग पटियो को है, नहीं पो घरे। ने हमें जो है 1 घंटा है, तैयार व्यार हो वदी निकलूला, हैंग काम पटियो यार, मजो आयो। फटाफट वो 1 घंटा में हैंग पटियो, गिम्बल चार्ज वो, मोबाइल चार्ज वो, लैपटॉप चार्ज वो, वीडियो एडिट वो, डन। यू कदे देखियो है, मतलब के व्लॉग करनो स्पोतरोणो। मु घर थी निकलियो तैयार वो ने यार व्लॉग करनो स्पोतरोणो। अटे ऊपर आवे याद करू रियो कि भाई मां व्लॉग करनो है। तो मेट्रो रू टिकट वगैरह लीधु ने मेट्रो स्टेशन माथे सु हमें वो महादेव जी बापजी वंदा देखोणा था ने टीवी माथे, ने एक ओपा हाथी था। आज वणो मले गयो। अटे टीवी माथे दर्शन हुओ भाई। मेट्रो आवे तो पकड़ो ने हालो। मेट्रो आई। हालो। या देखो, या मलिया महादेव जी मन। ठीक है ना? हर हर महादेव। हर हर महादेव। बढ़िया एकदम, टीको वीको लगाड़े ने फुल का। टीको तो हमारा हिंदुत्व री पहचान है। हाँ, हिंदू, कट्टर हिंदू। कट्टर हिंदू। बारा चप्पल है ही कोनी भैया रे तो। क्यों छोड़िए? कॉमन पानी। मारा बता। हाँ यार, हाँ, गलत कीधु यार, ते गलत कीधु। अच्छा, तो भाई, आयो अपन मलवा, हमें जाऊँ मु, अपन शूट में। राज भैया बाय बाय करे नहीं आपा ओपे, मैं वर्सोवा साइड, मैं ऑलमोस्ट पहुंचवानो, थोड़ू सु है। ने यार, अटारू व्यू एक नंबर है यार। अटे रील बनावनी पड़ी, कदई ना कदई तो। आज नी, कदई ना कदई। आज जटे जो रियो, वटे रील्स तो बनावी सो। तो भाई, पहुंचियो तो पाऊँ ने थोने एक चीज बताऊँ। अरे बताऊँ का, फुटेज देखो अभी का खतरनाक चीज है, का मस्त है यार। आज रो जो इवेंट है खूब ज्यादा मस्त है। बाकी होमी वरे है, एक चीज बात होन बताऊँ, होमली चीज है। हाँ, ओ व्यू है अटारो। रील बनाई भी है बे ने, टाइम पास करतो तो काई के अजे तक कोई आयु नी है ऊपर टीम वालू। भागेश भाई वगैरह आवीला, मीत आवीला, हैंग आवीला। तो मैं जतरे रील भी बनावो, बाकी कोई कन्ने हाथ ही लेन नी आयो, कोई रील बनावा वारो नी है मां वास्ते। जण वास्ते फ्रंट कैमरा थी बे तीन रील बनाई, अच्छी बनी, मैं इंस्टा माथे पोस्ट कीधी, अगर बानी हुए तो इंस्टा माथे फॉलो करो। बाकी थोड़ो बहुत अटारो तो रिव्यू को दूं, को बताऊं, वरे तो का करूं आज। क्या करूँ आज, मतलब आज शूट करनो है। एक्चुअली मूं अण इवेंट रो शूट नी करवा आयो, आपो भागेश भाई है के वनो आफ्टर मूवी वणा का के आपो एंग शूट एडिट वगैरह एंग मूं ज करूँ के, तो वणे वास्ते हूँ मूं अटे तो एक्सप्लोर भी करो थोड़ी बहुत होटल। और झाड़ बारो रिया, और झाड़ जो है के आर्टिफिशियल है, आर्टिफिशियल मतलब नकली है। बारो नी यार, केड़ू नकली बनाई है जॉन के पूरू असली रू असली। ने एक आपो मारवाड़ में वे वल्ला, वे हुकी जे पा। यार, वहाँ एक लाइफ अलग है ने एक मुंबई वाली लाइफ अलग है, मतलब सिटी वाली। हैंग एड़ी जगह में जो है आर्टिफिशियल पा बनावे, असली तो उगाव नी सकतो जण वास्ते। अब वो मारवाड़ तो मारवाड़ है यार, कोई भी चीज को मारवाड़ बेस्ट है। हूँ तो यार अरगो बैठो तो ने टाइम बारोन बैग में काटा कने पोपटो घालियो। केड़ो लागे रियो? मूं बैठो तो वटे ने ओ यार, ओ व्यू एक नंबर है। सोरा अटे गली में रह के एंग रमवा आई है अटे बैट बॉल। अणो मजा है, मस्त एकदम आवो ने रमो करो ने जो पासा। बाकी व्यू एक नंबर है, बैठे बारोन सोरो। आधी एंट्रेंस है बाहर रो, बाकी वहाँ पे हालो रियो हमें थोड़ी टाइम बाहर है, कोम है जो मस्त है यार। देखो मैं कहा कि बाहर जो रियो के जण वास्ते थोड़ू सोते ही हूँ पासो मैं जो कि जब पूरू बताऊँगा। रियो पासो मैं तो एंट्रेंस है अटारू। हालो मस्त है, अटे रील वील बनावा नी यार, कोई है नी के, वरना तो भी बनावे। चलो। वो तो मैं थाने बतायूं पहले ही, मतलब, तो ये हम पासो को बताऊँ ही करूँ। देखो। अटे मारू गिम्बल सेट करू रियो हूँ, ने ओपो कैमरो, ओपो कोम वे रियो है, अटे पोपटा ऊभी जे रिया है, ने भागेश भाई एरिया आया भाई पूरी टीम, तो मैं सेट करूँ फटाफट। एक्चुअली एक प्रॉब्लम भी हुई थी कि मूं पोतरो नो पोतो मेमोरी कार्ड अतरी टाइम थी आयो, याद ज नहीं, जदी शूट करवा गयो वन टाइम रू याद आयो तो फटाफट थी हमें वी फास्ट करायु। तो वो बंदो लेने आवे रियो है, तो मूं बारे तो आयो को, मैंने फोन कीधु तो वो के सिर्फ 2 मिनट लागी भाई। मैं क्यों ठीक है, आप फटाफट। तो वन्ने केरी शूट करो, वंदी पेला आईफोन दी कोम हुई, देखियो आईफोन अतरू कोम आवे। यू पू अपो मेमोरी कार्ड अन्ने में भैया ने कीधु फटाफट थी देजे। जतरे आईफोन थी कोम तो हुई। मैं चेंज कीधु है, ब्लैक टी शर्ट पहरी है। ने देखिए यार, सिटी में जो ही फायदो है, मतलब एक के कोई भी चीज सोचे अर्जेंट में तो भी वे, ने वन भाई मन है कि 20 मिनट में लावीन दीधु अतरी स्पीड में। Thank you so much भाई, ने मैं खुद की हूँ। ने यार खूब अच्छो बंदो तो, एकदम फास्ट लावीन दीधु, मां कोम पटी। आज तो भाई तो है कि का एड़ी एड़ी रील बनाई है कि ना पूछो मती। कम थी कम एक टी शर्ट में 7-8 रील तो खोसी ने हमें अंधारू पड़ियु, ने वो ब्लैक हमें पहरी है, वरना इनमें भी बनावत मूं तो अंडा है। मजो आयो आज तो, बट वो मेमोरी कार्ड पोतरो नु एकदम झटको लागो भाई। बट शो स्टार्ट हुआ थी पहला ही जो है कि अपो मेमोरी कार्ड अपो हाथ में, ने बाकी एंग आईफोन थी कीधु। हमें जस्ट जो है कि शो खत्म हुओ पॉय ने शूट करतो तो जको थोड़ा बहुत शॉट मन मिलिया, बाकी ठीक है, मजो आयो, खूब ज्यादा एंजॉय कीधु, खाणो वगैरह एंग खाधु को। अब भावेश भाई अपन लेवा आया था, उन्होंने पार्टी बोले था, यही हुआ था अपो हिस्सा पार्टी रा। बाकी मो राज भैया तो अटे ज रे पाकती जको का है के मलिया अणोन मलिन जाणू पड़े। अब महादेव जी बासी, अब भाई है तो भाई रे वगैर जीव नहीं लागतो। हर हर महादेव। हाँ, कट्टर हिंदू। ना, ना, ना। मो विनोद भाई की करो? बस बढ़िया। ब्लॉग चैनल बनाऊंगा। हाँ भाई। तो बनावियो जल्दी। हाँ। बाकी जो है कि आज रो ब्लॉग अटे एंड करो, अगर पसंद हुआ हो तो लाइक ने शेयर ने और सब्सक्राइब। सपोर्ट ज्यादा करो। हाँ, सपोर्ट करो फुल, एकदम मजो आवे रियो है ना। कमेंट करो के कमेंट विनोद भाई की तो ठोकना से, बाकी बाय।